जय सच्चिदानंद आयो लाल सभेच झूलेलाल। हेलो दोस्तों, मां सुनीता कोटवानी ऐं स्वागत आहे तव्हां सभिनि जो तव्हांजे पंहिंजे सिंधी चैनल कोटवानीस किचन सिंधीअ में। त अॼु असां ठाहींदासीं ॾाढी टेस्टी ऐं डिलीशियस सी रेसिपी। मगर रेसिपी स्टार्ट करण खां पहले जे अगरि तव्हां अञा ताईं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कोन कयो अथव त प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो, वीडियो खे लाइक कजो ऐं वीडियो खे तव्हांजे फ्रेंड्स ऐं फैमिली ऐं सभिनी रिश्तेदारनि सां गॾु शेयर कजो। त अचो त टेस्टी सी रेसिपी स्टार्ट था कयूं। त अॼु असां हिते ठाहींदासीं तिरमूरी स्पेशल तिर ऐं गुड़नि जी लाई, जेका तमामु क्रिस्पी करारी त हूंदी आहे, गॾोगॾु ॾाढी पौष्टिक बि हूंदी आहे। त अचो त रेसिपी स्टार्ट कयूं। त सभिनि खां पहले मां हिते हिकु कोप अछा तिर रखिया आहिनि ऐं हिन तिरनि खे जेको आहे न असांखे स्लो फ्लेम ते लॻभॻि 1-1.5 मिंट सुठे सां भुञणो आहे। तव्हां हिनखे वधीक न भुञिजो, न त तिरनि जो सवादु जेको आहे न थोरो सो कौड़ो थी वेंदो आहे। ऐं फुल फ्लेम ते बि न भुञिजो, स्लो फ्लेम ते ई तव्हांखे हिनखे जेको आहे न 1.5 मिंट 2 मिंट भुञी करे कढणो आहे। ऐं हाणे उन ई कोप सां मां हिकु कोप गुड़ खयो, जेके मां कुटे करे तयारु कयो आहे। तव्हां जेको बि कोप या कटोरी इस्तेमालु कयो, तिर ऐं गुड़ ॿिन्हिनि खे जेको आहे न सेम नाप जो खणणो अथव। त हाणे हिन गुड़ खे जेको आहे न असां मीडियम टू लो फ्लेम ते सुठे सां रिझाए वठंदासीं। हिन जी जेका न असां रिझाए करे चाशनी ठाहींदासीं। हिन में पाणी वग़ैरह बिल्कुलु न पवंदो आहे, निजो गुड़ तव्हांखे जेको आहे न रिझाइणो आहे। ऐं हाणे मां हिन में विधमि 1 चमचो घी विझण सां लाईअ में सुठो ई ग्लेस ईंदो आहे, शाइनिंग ईंदी आहे, गॾोगॾु सवादु बि सुठो ईंदो आहे। ऐं हाणे स्लो फ्लेम ते तव्हां सुठे सां हिन गुड़ खे जेको आहे न पिघलाए वठो। ऐं जेसिताईं गुड़ जेको आहे न पिघले थो, असां जेको आहे न चकले ऐं वेलण ते थोरो सो घी लॻाए ग्रीस करे वठंदासीं। हिन चकले ते ई असां लाई जेका आहे न लास्ट में सेट कंदासीं। तव्हां चाहो त कंहिं थाल जे पोइतां या थालीअ जे पोइतां बि इहा लाई ठाहे था सघो। त चकले वेलण ॿिन्हिनि खे मां जेको आहे न घी लॻाए करे साइड करे रखे खयो। ऐं गुड़ खे हाणे असां चेक था कयूं। त हिन गुड़ जी कंदासीं असां टेस्टिंग। हिकु कटोरी में पाणी खणी उन में कुझु बूंदू विझी करे। त ॾिसो इहो गुड़ जेको आहे न सॉफ्ट आहे। त अञा असां हिनखे थोरी देरि पकाईंदासीं, छो जो त असांखे क्रिस्पी कुरकुरी सी लाई खपे। त गुड़ जी चाशनी थोरी देरि अञा असांखे जेका आहे न पकाइणी आहे। हिनखे थोरी देरि पकाइण खां पोइ वरी से असां हिनखे कटोरीअ में जेको पाणी खयो आहे उन में इन कुझु ड्रॉप्स विझी करे चेक कंदासीं। ऐं हीअ प्रोसेस करण महिल तव्हां गैस जो फ्लेम जेको आहे न ध्यानु रखिजो कि स्लो ते ई हुजे। त वरी से जेका आहे न कटोरी में मां 2-3 ड्रॉप्स विझी करे ॾिसां थी कि हीअ चाशनी थोरी सी हार्ड थी आहे कि न। त हिते 2-3 ड्रॉप्स मां विधमि कटोरी में। ऐं हीअ ड्रॉप्स जेके आहिनि न अञा थोरा सा जेके आहिनि न सख़्तु न थिया आहिनि। ॾिसो हिन प्रकार सां जेको आहे न हिन में थोरो खिचाव आहे। त हिनखे थोरी देरि असां ॿियो बि कुक कंदासीं। जीअं ई इहा जेका चाशनी तार असां विझूं था न इहा पाणी में, त हिन टुकड़ो थी वञणु खपे, इहो जेको न टुटी वञणु खपे ईज़िली, तेसिताईं असांखे हिनखे रिझाइणो आहे। त हाणे थोरी देरि थी चुकी आहे। त वरी से मां हिनखे जेको आहे न कटोरी में विधुमि ऐं हिन जी तार जेका आहे न असां कढी करे ॾिसूं था त हीअ तार अगरि ईज़िली टुटी थी वञे, मतिलबु गुड़ प्रॉपर कुक थी चुको आहे। ॾिसो हिन प्रकार सां, ॾिसो टुटी थी वञे न तार, इहा हिन प्रकार सां बसि रेडी आहे गुड़। ऐं हाणे हिन में भुनियल तिर तव्हां विझी छॾो। ऐं हिन में विधुमि मां 1/4 टीस्पून इलायची जो पाउडर, ऑप्शनल आहे, तव्हां चाहो त विझो, चाहो त स्किप कयो। ऐं जल्दी गर्मा गर्म गुड़ में जेका आहे न तव्हांखे तिरनि खे मिक्स करणो अथव। बिल्कुलु थधो थियण खां पहले तव्हांखे जेका आहे न हिनखे मिक्स करे सेट करे हिन जी लाई तव्हांखे वेले खणणी अथव। हाणे मिक्सचर जेको आहे मां चकले ते विधुमि ऐं चङो गरम आहे, त तव्हां थोरो सो ध्यान सां कजो ताकी तव्हांजे हथ सड़ेव न। त हाणे गरम में चमचे सां मां हिनखे जेको आहे न पूरे मिक्सचर खे हिकु जॻह ते इकठो कयो। ऐं हाणे हिन मथां वेलण सां जेको आहे न वेले करे हिन जी जेतिरी पतली तव्हांखे लाई खपे ओतिरो पतलो तव्हां हिनखे वेले करे रेडी करे वठो। ऐं गर्मा गरम में ई जेको शेप तव्हांखे ॾियणो अथव उहो शेप तव्हां हिनखे ॾियो। चाहो त ईअं ई गोल लाई रखो, तव्हांजे मथां आहे। त मां हिनखे जेके न नंढा नंढा स्क्वायर शेप में हिन प्रकार सां शेप ॾेई छॾियो। ऐं हाणे हिन मथां बारीक कटियल पिस्ता मां थोरा थोरा लॻायां थी, जस्ट डेकोरेशन पर्पज़ सां, ऑप्शनल आहिनि, तव्हां चाहो त लॻाओ, चाहो त डायरेक्ट ईअं ई लाई खे सर्व करे था सघो। त टुकड़ा नंढा नंढा मां विधमि पिस्तनि जा। ऐं हुन जे मथां जेको आहे न फिर सां जेको आहे न
वेलण हल्को सो घुमाए छॾंदमि ताकी पिस्ता जेके आहिनि लाईअ में सुठे सां चिपकी वञनि। ऐं हाणे हिन लाईअ खे तव्हां 10 मिंट जेको आहे न थोरो थधो थियण ॾियो। ऐं 10 मिंट खां पोइ ॾिसो हिन प्रकार सां लाई ईज़ीली ॿाहिरि निकिरी वई, सुठे सां सुकी वई आहे ऐं सेट थी चुकी आहे। त हाणे जंहिं बि शेप में तव्हां हिनखे शेप ॾिना आहिनि उहे ईज़ीली जेके आहिनि न ॾिसो हिन प्रकार सां टुटी करे अलॻि थी वेंदा आहिनि ऐं तमामु ई क्रिस्पी करारी ऐं हेल्दी वारी तिरनि जी लाई तयारु आहे। त फ्रेंड्स कीअं लॻियो तव्हांखे मुंहिंजी अॼु रेसिपी ॿुधाइजो। ऐं जे अगरि तव्हां मुंहिंजे चैनल ते पहिरियों दफ़ो आया त प्लीज़ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो। जल्दी मिलूं था हिकु नई रेसिपी में। तेसिताईं जय सच्चिदानंद, जय झूलेलाल।